बोल दुर्गा मैया की। तेरे कहाँ के? कइसे होगे? ओसने जय बोलाथे। अरे। जय हम बोलाथन। ये है जय बोलाथन। ए गांव के मन किम्मत करके लाथे। अरे बाप रे, तोला जय बोलाए बर किम्मत करके लाथे। हाँ। इतना जोरदार जय बोलाथे। हाँ जी। ले तोर लफरहा देखथों मैं, तोर लफरही ला। सुनबे? ले तो हला। देखो मेरे छोटे छोटे नान नान बच्चों। अच्छा। जोर से जय बोलना। एकदम जोर से। वो भी ताली मार के। ताली मार। हाँ। बोलो। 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 काबर नहीं बोलो? का? अंधरा, कहीं बोलबे त बोलही आगू पीछू कि बस बोलो बोलो कहीं कहीं। अरे हाँ रे। हाँ रे कथे। चल बोल। बोलो। बोलो। बजरंग बली मैया की। काय? ये बताओ। हाँ। बजरंग बली मैया हे कि भगवान हे? असने जय बोलाथे। तोर समझई में फरक हे। अरे, कइसे जी? मैं का बोले हों? हाँ, हाँ। बोलो बजरंग बली ओकर मैया की। ले, कुकुर सरी भुलक दिस। यानी कि अंजनी पुत्र पवन सुत हनुमान की जय। To in one. One. एक नंबर जय बोला। हाँ। ए भैया शिव। ओए। धन्य हमर भाग्य संगवारी। हाँ भैया। ए मानुष तन ला पाहन। पाहन मोर भैया। अउ अहो हमर भाग्य। हाँ। अहो भगवान के कृपा। कृपा है। ए दुनिया दाई ददा के दर्शन ला पाहन। पाहन मोर भैया। बड़े बड़े संत और बड़े बड़े तोरे जैसे ज्ञानी मन किहिन। किहिन भैया। जय गणेश मंगल करना। मंगल करना। जय गणेश मंगल करना, विघ्न विनाशन हारी जी। सकल मनोरथ सिद्ध हो, पूर्ण हो। ऐ जगत जननी जगतारण दाई। जगतारण दाई। ऐ जगत जननी जगतारण दाई, सकल हरण भूमि भार जी। भार जी। रक्षा मोरी राखियो भवानी देवी। तो भरे बीच दरबार भवानी, तुम्हें आज मनाऊं मैं। मनाऊं मैं। आके कंठ बस जाओ मोरो राग छठी गाऊं मैं। ए शिव कुमार, ए भाई शिव, ये शिव कुमार, ये शिव कुमार। अरे, अरे मार, अरे मार, जाही रे। अरे, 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 मार। बाज एक बात के लोग लइका के मुड़ी कान ला फोड़ डारते हैं। सफा बिगाड़ देव का? अरे, मैं काला बिगाड़े हूँ? कोन जनी मोला का दे रहतिस? अरे? मोला का कहे रहतिस? कैसे? जाके दूनों ठन हाथ ला लमाए रहे। अरे बाप रे। मोला देने वाला रहिस हे। बिल्कुल अबक तबक देने वाला रहिस। सफा बिगाड़। हाँ। कहाँ गे रहे भाई? भैया मदन, हाँ, हाँ, हाँ। ते भगवान के भजन में लगे हस। लगे रहे भाई। मैं भगवान के ध्यान में लग गया। अरे, अरे। रामचंद्र के शरण में पहुंच गया हूँ। ओहो, त ते देवलोक चले गे मोर भाई। हाँ, मोर भैया। वाह, वाह, वाह भैया। जाके दूनों ठन हाथ ला लमाए रहे हूँ भैया। लमाए रहे संगवारी। मोला देने वाला रहिस हे। बिल्कुल देने वाला रहिस हे। सफा। त कस रे? हाँ। कामे गे रहे जी? सपना में। हाँ। सपना सपना होथे भैया। हाँ भैया। सपना कभी साकार नहीं होय। हाँ। संगवारी। वो सपना नो हे। हाँ। कोई ऐसे बात बता। हाँ। गजब जान क्या है? हाँ, हाँ। ए बइठे तो मन में देखत हे। हाँ, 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 हाँ। ए भइया कुछु कहीं गोठिया देतिस। हाँ, हाँ। हम सुन लेतेन, अपन मन ला मड़ा लेतेन। अइसे कहि के ताकत हे भइया। ताकत हे भइया। उहिच ला देखथों मदन। हाँ, हाँ, हाँ। मैं आहों ततिक जान के। हाँ, हाँ। यहाँ दे मन सब बइठे हे यार। बइठे भाई, बइठे दादा, बइठे रे। बइठे हो, बइठे हो, बइठे। बइठे रहा, बइठे रहा, बइठे रहा। या। एक आध झन ला चिन्ह रे कार ना जा। यादव मन बइठे हे। बइठे भइया, बइठे, बइठे। बइठे हो, बइठे हो, बइठे। बइठे रहो, बइठे रहो। फिर ये बताओ, बिना डब्बा कइसे बइठे हे? काय? ए, हाँ। ए लोटा डब्बा के जमाना गए। हाँ। तोला इही ल गोठियाही कहिके बलाए हे यहाँ। अरे भाई शिव कुमार, हाँ। कोई ऐसे बात बता, हाँ। जेला मैं सुन ले हूँ, हाँ। ए दादा मन सुने, वो भाई मन सुने, वो, हाँ। दाई मन सुने, वो बहिनी मन सुने, हाँ। कोई ज्ञान ध्यान के बात बता, कोई अध्यात्म के बात बता। अच्छा, त ते रामायण के बात कहत हवे? अभी ठौर ल पाए संगवारी। ओकरी मैं टीकाकार हूँ। अरे बाप रे, ते टीकाकार? ओकरी मैं टीकाकार हूँ। ए शिव कुमार, हाँ। देख भाई, भोरहा मत रबे। हाँ, हाँ। इहाँ बड़े-बड़े ज्ञानी मुनि मन आए हे संगवारी। हाँ, हाँ। कोई टीका तोर अंते-तंते होइस। हाँ। ए दे आघू म गोपाल भइया बइठे, बतात हों। हाँ भइया। हाँ, बड़े-बड़े आहे ज्ञानी मन ह। हाँ, हाँ। साफ-साफ बताबे, नहीं गड़बड़ मत करबे बेटा। रामायण के बाद। रामायण के बाद। हाँ, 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 है। ला, ला, ले। ला, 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 ला। ले, ले। लाइन में लगे हे, लाइन में लगे हे, लगे हे। ला, लू, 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 लू। हाँ? तोला पूछथों मैं, हाँ। ये रामायण के बात हे, दुनिया ल इतना भड़का हे, अउ लू, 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 ये बोल रामायण के बात हे। अरे मैं सुअर ला धरत हों ना। सुअर, सुअर, सुअर नहीं, सुर, सुर। हाँ, सुर ला पकड़त हों। अच्छा, अभी सुर धरे जी। त। आओ, आगे का होइस? रामायण के बात हे भइया हो। रामायण के बात हे संगवारी। अरे देखा हे पहली बार। रामायण के बात हे दाई ददा। हाँ, ये रामायण। अरे देखा हे पहली बार। अच्छा। साजन के आंखों में प्यार। देखा है पहली बार, साजन के आंखों में प्यार। देखा है पहली बार, साजन के आंखों में प्यार। ये रामायण के बात। ले, अभी मैं चौपाई भर ला बोले हों। ये बता। हाँ। ये कौन से कांड के बात हे? अरण्य कांड के बात हे। अरण्य कांड बोले तो जंगल के घटना हे। हाँ। कइसे होइस? जब राम लक्ष्मण ला 14 बरस के वनवास होइस हम भइया। रामायण में सुने रहेन। राम लक्ष्मण सीता मैया वनवास चले गे। वनवास चल दिस मोर भइया। हाँ, हाँ, हाँ। मस्त सुंदर सुंदर मस्त फूल जइसे दिखत रहय। हाँ, हाँ, जी। जंगल में पंचवटी बना के रहिस मोर भाई। रहिस हे भइया, रहिस। अब वो डहर ले कोन आथे जानथस? कोन आथे जी? रावण के बहिनी सूर्पनखा। तब कइसे होइस? रावण के बहिनी सूर्पनखा। हाँ, हाँ, हाँ। अपन राक्षसी रूप ला छिपा दिस भइया। राक्षसी रूप ला छिपा दिस। अब एकदम 16 साल के कन्या के रूप ले ले। अरे बाप रे, एकदम 16 साल। हाँ। अटल कुंवारी। एकदम 16 साल के। अउ कइसन दिखे रे? ओ, एकदम बम दिखे। वाह! ते देखे रहे सौंहत? सुने रहे हों। सुने रहे हों, कथे नान जात। त वो जगह किहिस भइया। कइसे किहिस? तो सम पुरुषा हाँ, हाँ, हाँ। न मो सम नारी। अरे, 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 अरे। यह संयोग विधि रचे विचारी। जय हो, जय हो, जय हो, जय हो। तोर जइसे नारी। ए! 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 ओ ढला कोधा मत। हे, मोर जइसे नारी। हाँ, तोर जइसे नारी। अउ तोर जइसे मर्यादा पुरुषोत्तम राम। ये बात। कोई दुनिया में नहीं किहिस भइया। अइसे किहिस। त ये उही जगह के बात हे। तब कइसे होइस जी? देखा हे पहली बार। अरे नहीं रे। सूर्पनखा के आंखों में प्यार। नहीं रे। हैं? ये टूरा खाला खाय छिट्ठा छिट्ठा लगथे। का सोचिस ते? आय बाय सब गाल ला जुठार के मड़ा। हाँ। तो ये रामायण के बात। हाँ भइया। शिव कुमार। हाँ। चाहे टेड़गा रहे, फुटका रहे, राम राम कहस कि मरा मरा कहस। भगवान के नाम तो लेना हे। लेवत हन मोर भाई। संगवारी। हाँ। गोस्वामी तुलसीदास जी रामायण के रचना ला करत एक शब्द बोले रिहिसे। बोले भैया। तुलसी तनु खेत है, मन बच कर्म किसान। किसान। पाप पुन दो बीज भय, बोवे सो लुवे निधान। बहुत जोरदार भैया। कुमार। हाँ। 84 लाख योनि ला भटक के मानव तन ला पाहन भैया। पाहन मोर भैया। ये जीवन में अच्छा कर्म, अच्छा धर्म कर लेबो, तभे एक मुठा माटी के आसरा बने रही। बने रही मोर भाई। बड़े बड़े संत और बड़े बड़े तोरे जैसे ज्ञानी मन किहिन संगवारी। किहिन। माटी हे रे। माटी हे मोर भैया। ओ भैया। माटी हे जी। बहुत जोरदार भैया। माटी हे ना। ओ भैया। भैया सुन। ओए। अजी एला कहिथे कंचन काया। एला कहिथे कंचन काया। छुछा माटी हे। एला कहिथे कंचन काया, छुछा माटी हे। एला कहिथे कंचन काया, छुछा माटी हे। ओ भैया। रावण कहे मोर सोने के लंका, अजन मरम। रावण कहे मोर सोने के लंका, अजर अमर कहूँ विश्व विजेता। आगी पानी मोरे बूता करैया, आगी पानी मोरे बूता करैया, घर आवे मोर सिद्धो देखैया। 1 लाख पुत्र 1.25 लाख नाती। 1 लाख पुत्र 1.25 लाख नाती। ये रहे एला कहिथे कंचन काया। एला कहिथे कंचन काया, छुछा माटी। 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 नोहे, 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 नोहे। राखी रहो तन राजा तन की। लहाले, लहाले, लहाले। राखी रहो तन राजा तन की। राखी रहो तन राजा तन की। जतन के। राखी रहो तन। राखी रहो तन राजा तन के। राखी रहो तन राजा तन के। राखी रहो तन राजा तन के। राखी रहो तन राजा। राखी रहो तन राजा तन की। राखी रहो तन राजा तन की। राखी रहो तन राजा तन की। राखी रहो। राखी रहो तन राजा तन के। राखी के मिल गे। का जती मिल गे? जिसको मैं चाह रहा था, मिल गे। काला चाहत रहे? अउ मैं हा सुर्रा में 5 बजे कहाँ हों? हाँ। ओला पूछत हों, ओला पूछत हों। तुंहर गांव में एक आध पौवा मिलत हे? ये सुर्रा ला अइसे तइसे गांव मत समझ। हमर गांव बहुत धार्मिक गांव हे, अउवा पौवा काम नइ चले बाबू। हैं? ते नामे मत ले बिल्कुल। अबे बाई का कहाथे, अब मड़ई ह तो होगे। हाँ, होगे। अब एक आध कन जमाना हे, नाचा देखना हे। फेर वही दे, फेर वही दे। ए बाई का कहाथे? कइसे, कइसे? हैं, राखे हंव मंदला जतन के, राखे हंव मंदला जतन के, राखे हंव मंदला जतन के, राखे हंव। ओसने कहिसे? त? सोझ बाय, ओला पूछ के आ, नहीं तभी मैं बइठका सकेलहूं अभी। अइसे कर, मैं एक दिमाग के लात हों, दूनों कका भतीजा जमाबो। ए! हाँ। पीना तो दूर, मैं ओला देखना पसंद नइ करूं। तो पीना हे, जा पर। अरे, कइसे नइ देगा? अरे, काबर दिही, गांव प्रबंध हे। अरे, पइसा में नहीं, फोकट में देगा। पइसा चल, फोकट में कोई नहीं दे। अभी मैं मांग के लाता हूँ। देखों मैं तोर से, जा। अइसन चीज के लिए हिसाब से चिल्लाना पड़ता है दोस्त। हाँ। ओ, ए, ओ। आ, ओ, आ। ए बाई भैरी हे तइसे लागथे। हाँ। आई, आई, ये ह कोन हे दई? ना तो मोर चिन्ह हे, ना पहिचान हे। अभी मोला कइसे बोलाथे कथों? मैं तोर गिरहिक हों, गिरहिक हों। आई, काय गा? चुप्पे देबे, चुप्पे। ते कइसे कहा गोठा कहीं खा पी डरेस का गा? चिल्ला मत ना वो। अई त चिल्लाहूं नहीं, कइसे करूं? जब लाइन लगही, देन नहीं सकबे। हाँ, बता। लाइन लगही कहा गा? हाँ, ते दूसरा ला 80 के 100 म देत होबे भाई। आई? मैं 130 रुपया दूं। ले, अभी का तर क्या हे, आख रेट ला बढ़ा दिस गांव में। फेर देबे तेला कोनो मत जाने। तोरो इज्जत बन जाय, मोरो इज्जत रहि जाय। अई त मैं तोर पइसा ल कइसे करूं गा? अभी कहाथस नहीं वो। अई का कहाथों? राखे हंव मंदला जतन के, राखे हंव मंदला जतन के, राखे हंव। अई बाते मंदर बात करथस का? एक अद्धी देबे। तो खर्चा रेंगा दे, कते मान लोगन मन दारू बेचत, मंदवाहा, दरवाहा नहीं अरे! दारू गुण ल जानत नहीं हस। अई ये तो बता। अरे दारू पिए से हंसत ल रोवाथे। रोवाथे, रोवाथे। रोवत ल हंसाथे। हंसाथे। बड़े बड़े देसी मुर्गा सुहाथे। सुहाथे। अई तहां नहीं। अउ एक कन कोई ज्यादा होइस नहीं। हाँ। घर में जाके अपन बाई ल नंगर। मैं नहीं जानत हँव का, जानत हँव, हाँ। अइसन में तहूँ पियत होबे। तोला लाज लगत हो। अई मैं देखेंव ते बात ला बतात हँव गा। कहाँ, कहाँ? ये कहाँ ज्यादा दिन के बात में, आज मैं सांझ को मड़ई घूम के जात रहेंव घर डहन। हाँ। एक झन दरवाहा मन नंगत पिए रहय, कहीं के हाउस पी रहय गा। अई वो तो सड़क के तीर में एकदम चित्ता सुत गे रहय गा। वाह, चित्ता? हाँ। चित्ता काला कथे यार? हाँ, अइसे ल कथे। ए, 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 ए। अइसन ल कथे। नान नान लइका मन जानथे, तेला यह बतात। अई, अड़कहा मुँह ल फाड़ रहय गा। ओ, आ, अइसे? हाँ, अउ मासी मन ओकर मुँह में से निंगत रहय, निकलत रहय, निंगत रहय, निकलत रहय। कर ले। अउ तहन वो। सियोपा ल बता नहीं भात। हाँ, बता, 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 बता। अई बताहूँ गा। हाँ। अब एक ठन काकर कुकुर डहर ले गा। हमरे, हमर। अरे। अई वो दरवाहा सुतरी तेकर तीर में गिसे गा। अई ओकर गाल ल अइसन चाटे, अइसन चाटे, तब ले ओकर कोई हाउस नहीं रहय गा। ये कोई दूसर नोहे सुतइया, इही सुते रहिसे। इकरे कुकुर पीछू पीछू जाथे, मालिक ल सुतत देखी तहने चाटत हे चटर चटर। ए बाई, काय गा? ते कहेस ना, हाँ। मैं दारू पीना छोड़ देंव। अई बने करेस गा। अरे पीना तो दूर, ओला छीना भी अपराध हे। एक नंबर बात बोले भाई। बिल्कुल सही बात। दारू छीना अपराध हे। अपराध हे। पीना कोई अपराध हे। पीना अपराध। ये छीना। लालच लगे हे का, लालच हा बहू। कुकुर ह गंगा जही पतरी ल कोन चाटही रे? मैं हा। अब मैं हा कथे। अइया तो गा। ओए। अइया तो गा। ए बाई त मोला बलाथे दाई। लगथे काला म दाल हे। ए दाल में काला। ए दाल में काला हे। ए काय? अई काय कथस गा? हाँ। ओती जान के मैं तोर से गोठियात हूँ। हाँ, हाँ। अइसे लगथे मैं तोला कहाँ देखे रहेंव का? ये तेरे। एकदम चिन पहचान अस लगथस। मोला तो मिठाई दिही तइसे लगथे रे। दिही, दिही, दिही। अई त ते कोन गाँव रथस गा? तहन तोर के झन लइका हे गा, अइसे कही। हैं? मोर तो दू झन हे, तब ले एको झन नइ हे कहि दूँ। ए दे, ते मोर गाँव के नाम ल पूछथस वो। हाँ गा। ए दे, राजनांदगाँव बर ले जाबे वो। अई राजनांदगाँव गा। डोंगरगाँव। हाँ। दोनों के बीच में रथों वो। अई कहाँ रथस गा? मैं तो घोरदा रथों वो। घोरदा, घोरदा, घोरदा। ये दई, ते नांदगाँव अउ डोंगरगाँव के बीच के ढोरगा म रथस गा? हे! ओ, ते ढोरगा म रथस त काला खाथस पीथस रे? केकरा मेचका रे? केकरा मेचका। ये बतइया ओसने हे, ये पुछइया ओसने। अई मैं तो बने कहाथों का गा। अरे वो घोरदा कथे त ये ढोरगा म रथस। अई? भूटान आदमी। ते घोरदा रथस? त? अई ते शिव अस का बेईमान नहीं तो? हो, मैं शिव हूँ, शिव। जब तक शिव हे, तब तक जीव हे। ये, जब तक शिव हे, तब तक जीव नहीं। जब तक ये जीव हे, तब तक ये शिव हस। अउ नहीं ते तोर देहे पाँव ला भूंज दिही आगी में अउ नंदिया में लेके फेंक। फेंक दिही का? अरे तो सर में ते कोन गाँव रथे गा? ए मोर बड़े टूरा हे। हाँ तो। ए, मदन हे, मदन। अई, वह बाजार चिल्हा जी के खा जुटला हाँ। के गा? त? ये दई मैं कोन हे कहत रहेंव गा? नहीं, मदन हे, मदन। हाँ, अई सुनत हो गा। हाँ। मैं कहाँ जात रहेंव तेला तुमन नहीं जानव। कहाँ जात हस? मैं जात रहेंव मंदिर, भगवान के पूजा करे बर, ये शरीर के उद्धार करे के। हरे राम, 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 राम। जग पसारे जग जननी कहाए, भोग करत सब नारी। नारी। पूजा पाठ में देवी कहाए, भोजन पोरसे महतारी। हमू मन ल संग लगा ले दाई। अरे काई, चलो मोर संग में तहू मन। चलो चल देबो। हाँ, अई सुनत हो। हाँ। अई काया। ए तोरे छाया, अउ ए तोरे चड्डा। चड्डा। हैं? अरे चंडाल, ये तन रूपी काया कथे। का जी? तन रूपी काया। काया, काया। शरीर रूपी काया। मैं छाया सुने हँव। हाँ, तोला छाया अच्छा। वइसा नहीं कहा। हाँ। ए, हमर शरीर ला काया कथे। काया, काया। हाँ, अभी ला कहाथों गा। हाँ। अई काया। ए काया। काया। हवे अनमोल भैया। अनमोल हे भैया हो। राखव रे जतन। काया हवे अनमोल भैया, राखो रे जतन के। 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 बड़ी मुश्किल में मानुष तन ला पाए, बिरथा जनम गंवाए। बड़ी मुश्किल में मानुष तन ला पाए, बिरथा जनम गंवाए। बड़ी मुश्किल में मानुष तन ला पाए, बिरथा जनम गंवाए। बड़ी मुश्किल में मानुष तन ला पाए, बिरथा जनम गंवाए। भजन में मन नहीं लागी, राम भजन में मन नहीं लागी, माया मोह मा भुलागे, गा भैया मोर। अइसने कथे। हाँ। हाँ, सभी माया में भुला। सब माया में भुला हे। हाँ। ये मोर दाई, ये मोर भाई। ए मन सब मोर नाती हे, ए मन सब मोर नतनी हे। हाँ गा। सब माया में। हमरा राम भजन में कोई मन नहीं हे। हाँ। अई काया। काया, काया, काया। हवे अनमोल भैया। अनमोल हे दीदी हो। राखव रे जतन के। काया हवे अनमोल भैया, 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 राखव रे जतन के। ए काया हवे अनमोल भैया, राखव रे जतन के। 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 काया हवे अनमोल भैया, राखव रे जतन के।